नवंदरो न्यूज़ में खबरुनि अपडेट जो सिलसिलो जारी है। नवंदरो में बरसात बोझ मुतासिरन पारां नज़रअंदाज करण खिलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो। यूसी इज़त जी वांडे ॻोठ वॾा मुअल जे रहवासियुनि डिस्ट्रिक्ट काउंसिल मेंबर ऐं चेयरमैन खिलाफ़ रैली कढी शिद्दती नारेबाज़ी कई। डिस्ट्रिक्ट काउंसिल मेंबर गुलछाद फुलपोटो ऐं यूसी चेयरमैन लियाकत अली नारे जो असां मुतासिरन खे मुकमल तौर नज़रअंदाज कयो। मिलंदड़ राशन खीमा पंजाब नवाज़ी कंदे तक़सीम किया विया आहिनि। मुतासिर ॻोठाणनि जूं दाहूं तालका रतोदरो जे यूसी इज़त जी वांडे वॾा मुअल जे बरसात ऐं सैलाब मुतासिर सवें ॻोठाणनि डिस्ट्रिक्ट काउंसिल मेंबर गुलछाद फुलपोटो ऐं यूसी चेयरमैन लियाकत अली नारे जो खिलाफ़ राशन खीमा इमदाद न मिलण खिलाफ़ पंहिंजे ॻोठ खां एहतजाजी रैली कढी नवंदरो सिटी पहुची एहतजाज रिकॉर्ड कराईंदे अर्ज़ महमद मोहिल अब्दुरज़ाक मीरानी ऐं ॿियनि साफ़िन अॻियां दाहींदे इल्ज़ाम लॻायो त यूसी इज़त जी वांडे डिस्ट्रिक्ट काउंसिल मेंबर ऐं चेयरमैन नाअहल ऐं करप्ट आहिनि, जिन मुतासिरनि जो राशन खीमा हड़प करे छॾिया आहिनि। असांजो ॻोठ तबाह थी वियो, माण्हू ऐं चौपायो माल मरी रहियो आहे। केतिरा ई भेरा शनाख़्ती कार्ड कापियूं वठी विया, पर हिन वक़्त ताईं खीमा राशन न मिलियो आहे। बुख में पाए थी विया आहियूं। मासूम बचड़ा खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। पाकिस्तान पीपुल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी एमपीए फरियाल टाल पर नोटिस वठी असांजी वाहर कुछ भी असांखे न ॾिनो अथऊं। उन जे करे असां चयो त असांखे पंहिंजो हक़ खपे। तंबू बि नथा ॾियनि, पंहिंजा घर घाट सभु भरे ठीकु करे रखिया अथऊं। असां ग़रीब खे को हिकिड़ो तंबू बि नथा ॾियनि। असां उहा ई रुन ते वेठा फोटू कापी वठी आहिनि, उहा जूते पंहिंजे घरनि में पयूं आहिनि। असां उहा ई को नाजाइज़ में था हलूं। वोट बि असांजा, नाजाइज़ बि असांजा। छो असांखे न खपे, न के तूं नारे जो न खपे, गुलछाद फुलपोटो न खपे। वॾनि मोहननि जा